के छड़ी के नगरियानु हो कैसे जइबुए माई। मोर जे हऊ महतरियानु हो कैसे करी हम विदाई। हमनी के छड़ी के नगरियानु हो कैसे जइबुए माई। मोर जे हऊ महतरियानु हो कैसे करी हम विदाई। माटी के मूर्ति बनवनीनु हो तुके बोलवनी माई। माटी के मूर्ति बनवनीनु हो तुके बोलवनी माई। मोर जे हऊ महतरियानु हो कैसे करी हम विदाई। मोर जे हऊ महतरियानु हो कैसे करी हम विदाई। थर थर कांपता शरीरियानु हो कैसे मूर्ति उठाई। थर थर कांपता शरीरियानु हो कैसे मूर्ति उठाई। मोर जे हऊ महतरियानु हो कैसे करी हम विदाई। मोर जे हऊ महतरियानु हो कैसे करी हम विदाई। आचरा जे धके रोवे बालकवानु हो कैसे जइबुए माई। मोर जे हऊ महतरियानु हो कैसे करी हम विदाई। मोर जे हऊ महतरियानु हो कैसे करी हम विदाई। हमनी के छोड़ी के नगरियानु हो कैसे जइबुए माई। मोर जे हऊ महतरियानु हो कैसे करी हम विदाई। मोर जे हऊ महतरियानु हो कैसे करी हम विदाई।